ए मारी लाडली बीनणी, मने भाई थांका पापा को दायजो घणो ही बढ़िया दियो, और बीनणी तो मारे सोनो ही है। हैं, और बीनणी तो मारे इतनी चोखी है, मैं तो कहूँ भगवान हर जन्म में मने आ ई बहू मिलजो, हैं। और थे केवो तो मैं थांके चाय बना दूं की बीनणी, हैं, चाय बना दूं भाई, थे कितो काम करो, थाक गया होला। थे काई सोच रहे हो कि बीनणी का सासू जी तो इतना बढ़िया है, कितना लाडू प्यारू बोल रिया है, हैं? पर मैं थाने बताऊं, ए इतना बढ़िया, इतना चोखा अबार अबार ही बण्या है। और क्यों बण्या है, वो भी थाने बताऊं। इके वास्ते आपां ने जाणो पड़ी एक दिन पाछे। पूरी कहानी बठूं ही शुरू हुई। तो आओ चालां पाछे। हे भगवान! काई हुई मम्मी जी? कितनी बार कह दियो मैं थाने कि थाका बाप ने कह दियो एक नई वॉशिंग मशीन दे देवे जू, पर थाका तो कान पर जूं ही कोनी रेंगे। पर मम्मी जी, आ वॉशिंग मशीन मां दायजा की तो है। हाँ, हाँ, मने ध्यान है आ थाके दायजा की है, पर थाका दायजा में आयोड़ो सगळो सामान एकदम खटालो है, खटालो। आ वॉशिंग मशीन एकदम खराब है, देखो, साफ कपड़ा ही कोनी धोवे है, भेज्या का जियां पड़्या। आजकल तो इसी बढ़िया बढ़िया वॉशिंग मशीनां चाल्योड़ी है, जेकी मायने मत्ते ही कपड़ा धो देवे, मत्ते ही सुखा देवे, मत्ते ही प्रेसां कर देवे, पछे बारे काढे, हैं? आ तो खटालो है एकदम। थाको बाप दायजा में एक ही ढंग की चीज कोनी दी। मम्मी जी, अब समय समय की बात है, जी टेम का मने दायजो दियो, बी टेम आ सबूं बढ़िया ही तो मारा पापा आ ही देती लेर। इयां करो, थे रेबा दो, मैं धो दूं कपड़ा। कपड़ा वपड़ा धोबो रेबा दो, थे तो थाके बाप ने कहो कि आज की आज नई वॉशिंग मशीन भेजे जू। नहीं मम्मी जी, मारा पापा इतना अमीर कोनी कि मने दो दो बार दायजा दे सके। ओ, दो दो दायजा की काई बात है, एक ढंग को दे दियो तो दो दो बार थोड़ी मांगता कोई है। बे एक बार सब चीजां दे दी आपकी तरफ हूँ, अब मैं बे कनूं कोनी मांगू। समय समय की बात है, थाका बाप ने पूछ ल्यो, अगर दूजी वॉशिंग मशीन नहीं दे सके ने, तो जाओ परा थे छोड़, दे दियो मारे बेटा ने तलाक, अठे बैठा ही काई वास्ते हो। मैं तो दूजी बहू ही ले आऊं और बा बहू इस्या गाड्यां भर भर दायजा ले आई कि मारो तो पूरो घर भरी जाई। खटालो कठे की। हैं? और नी तो काई, छोड़र जावे आगे तो मारे बेटा को ब्याव इस्या घर में करूं जठूं गाड्यां भर भर दायजो आवे। हाँ। मम्मी जी, चाय। अरे बारे, कमर टूट गई रे, अरे बारे। काई हुई मम्मी जी? अब काई काई होणो है जको है? इयान का कबाड़ सोफा के ऊपर बैठा तो कमर तो टूटी ने, कमर तो टूटी ने। थाको बाप इयान को कबाड़ी जियान को सोफो दियो। हैं? अरे थे के कोनी सको थाका बाप ने, हैं? एक बार कह दियो, आजकल इतना बढ़िया बढ़िया सोफा चाल्योड़ा है, माथे बैठा तो ही जीव सोरो हुए, इतना चोखा चोखा है। और ए देखो, अरे बारे, कमर ही टूट गई बैठा तो। थाका बाप ने फोन करो, एक नयो सोफो सेट भेज देवे जू। मम्मी जी, ये बात तो समय समय की बात है। बी टाइम यान का की फैशन ही तो ए ही दे दिया। ये सब तो अब नया चाल्या है। हाँ, तो समय समय की बात ही तो काई हो, अब नयो समय चालगो तो नया फैशन का भेज दे। कह दो थाका पापा ने फोन कर, काई एक सोफा सेट कोनी भेज सके बेटी के घरे? मम्मी जी, मारे पापा कने इतना पैसा थोड़ी है कि बे हर चीज दो दो बार दे सके। नहीं, बे अब कोनी दे सके, मैं बे कनूं कोनी मांगू। तो तलाक दे दियो मारा बेटा ने, छोड़ दियो बिन्ने, हैं? और जार बैठ जाओ थाका बाप के घरे, जको देखो मैं नई बीनणी ल्याऊं और गाड्यां भर भर दायजो ल्याऊं, मारे तो घर भरी जाई भाई दायजा ऊं। और इस्या चोखी चोखी चीजां देई, माके तो लाइन लाग मेली है रिश्ता की। हैं? मैं तो इयां ही ऊंधा फंस गा, मने काई ठा हो थाको भिखारी बाप है, यान की चीजां देई करी। नी तो इसी बढ़िया बढ़िया चीजां आवे मारे बेटा के तो। काई खटारी मिक्सी दी है थाको बाप, है? चाले ही कोनी आ, देखो चाले ही कोनी। सगळो खटालो सामान अठे ही देणो हो की? मम्मी जी, थे वो मशीन को ऊपरलो बटन तो चालू करबो भूल ही गा, वो चालू करो जणा चाल जाई। रेबा द्यो, हैं? माका तो किस्मत ही खराब आ। अब मिक्सी तो खटारो आई जकी आई, अब बहू ही खटारो आई है। हे भगवान, ठग लिया मने तो, हैं? पूरो पूरो दायजो खटारो दियो, बहू ही खटारो दी। म्हाने तो सगळा नयान का रुला दिया, हैं? छोड़ जावे तो म्हारा बेटा को नयो ब्याव करूं, नयो ब्याव करूं तो नयो दायजो आवे घर का मायने। काई करूं यान का खटारा को। इत्तोक फ्रिज दियो बेटी ने, हैं? इत्तोक। इत्तोक। आजकल ऐसा मोटा मोटा फ्रिज चाल्योड़ा, इत्तोक फ्रिज दियो। फ्रिज के मायने तो पाणी ठंडो कोनी हुए। म्हाका तो करम में ठंडो पाणी पीणो लिख्योड़ो कोनी ढंग को, हैं? सोच्यो बेटा का दायजा मोटा मोटा फ्रिज आई, चोखो ठंडो पाणी पीऊं, पर करम देखो, हैं? इयान की तो बहू आई, ऊपर वो भिखारी बाप, एक दूजो फ्रिज कोनी दे सके थाको बाप? हैं? मैं सोच्यो कि म्हारा बेटा के गाड़ियां भर भर दायजो आई, सब नई नई फैशन को आई, पर नई नई फैशन को की कोनी आयो, सब पुराना जमाना को आयो। अर केवा जण केवे, बी समय अनुसार दे दियो, बी समय अनुसार दे दियो। इया क्यों कोनी केवो कि थाको बाप भिखारी है? बस मम्मी जी बस। घणा दिन होगा मने थाकी बातां सुणता सुणता। अरे थे म्हारी बेइज्जती करता करता म्हारा पापा की भी बेइज्जती करबा लागगा, मुंडा मूं आवे जियां बोलबा लागगा। थे ओ ही चाहो ने कि मैं थाको घर छोड़र चली जाऊं, ठीक है, मैं आज ही ओ घर छोड़र चली जाऊं। हाँ तो जाओ, रोके कुण है? थे ओ चाहो ने कि थाका बेटा ने मैं तलाक दे दूं, ठीक है, मैं थाका बेटा ने तलाक भी दे दूं। सोना पर ही सुहागो। मैं अबार ही करूं म्हारा पापा ने फोन और मंगाऊं गाड़ी और म्हारा दायजा को जित्तो सामान है ना अठे, वो सगळो मैं लेर जाऊं। हैं? सामान पाछो काई वास्ते ले जाओ? दायजो पाछो थोड़ी लिया करे। मम्मी जी, ओ सब म्हारा दायजा को सामान है। जी टेम का ब्याह होयो, बी टेम का म्हारो बाप मने दियो। थे बी टेम का काई कियो, म्हाने तो दायजो चाहिए ही कोनी, जको भी देणो है थाकी बेटी ने दे दो। तो जद बेंकी बेटी अठे कोनी रही तो ओ सामान अठे काई करी? जद बी भिखारी बाप की बेटी ही घर में कोनी रह सके, तो बी भिखारी बाप को दियोड़ो सामान ही घर में कियां रह सके? और बिया भी मम्मी जी, थे काई कियो, मैं तो नई बीनणी ल्याऊं, जिकी गाड़ियां भर भर नई नई फैशन को दायजो लेर आई, तो बी दायजा ने रखबा के वास्ते जगह तो चाहिए ना मम्मी जी थाने, क्योंकि देखो, जी टेम का मैं परणीजर आई ने, थाका घर के मायने की कोनी हो, खाली पड़्यो, ओ जित्तो घर भर्योड़ो दिखे ने आज, सब म्हारा दायजा ऊं भर्योड़ो दिखे। और अब थाकी नई बहू जको दायजो ल्याई, बीके वास्ते जगह तो करनी पड़ी ना थाने, तो मैं म्हारो सामान ले जाऊं, ताकि थाका नया दायजा के वास्ते थाका घर में जगह बन जावे जू। ठीक है मम्मी जी, अब तो पड़ी थाका कालजा के मायने ठंडक। एक बात मत भूलो मम्मी जी, समय समय की बात होया करे, हर चीज समय अनुसार आया करे। बी टेम का ज्यान की चीजां चालती, ब्यान की चीजां म्हारे दायजा में आई। अब ज्यान को समय है, ब्यान की चीजां आई। लेकिन हाँ मम्मी जी, एक बात मत भूलजो, बा समय समय की बात ही कि थाका बेटा ने एक कोई बाप आपकी बेटी दे दी, और आ भी समय समय की बात है कि कठे लटकता ही नी रह जाओ बहू के वास्ते। मैं तो करूँ सामान पैक, आज ही निकलूं। ओ ले, ओ काई होगो? म्हारी तो चाल उल्टी पड़गी। मैं तो सोच्यो कि रोज रोज बीनणी ने परेशान करूं जणे आपका बाप ने के नई नई चीजां मंगा ली, पर अठे तो पासो ही उल्टो पड़गो। हैं, आ तो है जको सामान ले जाई, ओ जाता ही तो म्हारो तो घर ही खाली हो जाई। मैं पाछो नयो सामान, नयो दायजो, केर तो सही गई है। अब तो समय समय की बात ही। अब म्हारा छोरा ने कुण छोरी देई? बियां छोरियां की तो कमी आबा आली है। दूज बर ने कुण परणाई? कोई कोनी परणाबा आलो। और ये तो दायजो। नहीं, नहीं, अब काई करूं? ए बीनणी, ए, म्हारी लाडली बीनणी। ए, म्हारी लाडली बीनणी। मने लागे गर्मी घणी पड़े ने, गर्मी के मायने थाको दिमाग थोड़ो गर्म होगो। लो ठंडो ठंडो पाणी पियो, अबार देखजो माथो इसो ठंडो हो जाई थाको है। गर्मी घणी पड़े, थाको कोई दोष कोनी है। फ्रिज में इसो ठंडो पाणी हुयो है, पूछो मत। थाका पापा भाई फ्रिज तो बेजा ही चोखो दियो है, हैं? और सामान घणो ही बढ़िया दियो थाका पापा, हैं? वॉशिंग मशीन देखो, आपां कितना साफ कपड़ा धो देवे हैं। वो मिक्सर मन्ने ही चलाणो कोनी आवे, बाड़ो आगे थाने ठा पुराना जमाना वाला ने चलाणो कोनी आवे। बाकी थांका पापा तो घणो ही चोखो दियो है भाई, थांका पापा को दायजो घणो ही बढ़िया दियो। और बीनणी तो मारे सोनो ही है। ए, मैं तो है ना, ये थाऊं मजाक करी। अब काई है, घर में बैठा बैठा थाने ठा टाइम पास कोनी हुए, वो आवड़ो कोनी हो, जण मैं कियो बीनणी थोड़ी मजाकां कर लूं। मैं तो ये मजाक करी, और की कोनी है। थे तलाक वलाक की बातां तो भूल ही जाओ, क्यां की बातां करो थे, हैं? इसी चोखी बीनणी कोई इयां थोड़ी हुए, तलाक थोड़ी लीजे कोई, हैं? नी, नी भाई, ओ, माके तो ने घणो बढ़िया दायजो आयो है, हैं? और बीनणी तो मारी इतनी चोखी है, मैं तो कहूँ भगवान हर जन्म में मने आ ई बहू मिलजो। हैं? माथा ने थोड़ो ठंडो राखो, हैं? ठंडो पानी पियो और सब बढ़िया है, है ना? हैं? और थे केवो तो मैं थाने चाय बना दूं की बीनणी, है? चाय बना दूं भाई, थे कितो काम करो, थाक गया होला, मैं थाने थोड़ी चाय बना लियो बार, हैं? अब समझ में आयो, ए इतो लाड क्यों दिखा रिया है? हैं? बीनणी तो मारे घणी चोखी है।